सेज हयाती। सारी छातराज जे माइन जी हालत है असली जड़ जिंदगी में का बूटी न डिठी तो गोश्त जी छिक्कियो थी पई हथन मोहिया रोड़ियो पई वना मां बे बसरा आया एड़ी हिम्मत के जो आखिर बेहाव जी मानी खणी अचे निकतस हाणे इहा मानी मां रात खाईंदस चंगी तरह ढाव करे ॾिसंदो बेबो मार पैसे सॼी मानी खाई वियो हिते रखा इतने भी रखा हाँ खारे में लिखाई रखा और रात खाई पेट भरी है मार पैसे या मोई बेबी भी अन्या कोन मोटी आ अलाए त शादी वारन जा शामियाना पट्टे मैदान गुल करे पो अचे निकरंदी पर बाहे लगे से जाडे वणे स्ताडे वणे मुंजो कड़ो कम गड़तीअ में पई आया बसरा जड़ी कचे तड़ी पति मोजा पति न फिरंदा सा मतन पिया बसरा ओ बेबी ओ बसरा छाए वाडे ढपटा चाते लुड़चो भी मतो खाई लियो हां बतला बेबी या तो फटाई बेबी जे लाए मो अमड़ मुखे ॾाढी बुख लगी आ का भत वरी आंदी थई न एडे देगियो ओता कते चढ़ी हो या हवेली में बसरा तोखे त खबर आ मां मुर्स मानू आया शादी में जेड़ो थी पियो मां ॾाढो मुकाबलो कयो में आहा मुखे खबर आ बंदूक ठका बुधी वनी लिखियो हुंदे काने का मानी वनी ओता कते का वारो कर बसरा मुखे ॾाढी बुख लगी आ ऊपर सोपर जेका है न कबूतर खाइयो मुखे बुख लगी आ पक्का साने खारे में कुछ लिखायो थई खारे के हथ लातो थई एडा कुछ भी कोने ना है खारे में कुछ चवाई थी परे थियो ओरे हुकुम करे आरे ते बैठिया परे थी कुछ भी कोने चयो माए न त कुकड़े आरे ते बैठिया न छिरकाए से न त आना भनी छडींदी अच्छा हाणे पक थी वई न खारे में बतुल कायो थई मुसा दिल थई मुझे ला लिखाई रखियो थई ना है भत्तो है पता खारे के तुला तो दे थियो अरे कुकड़ा वाड़ी बसरा वा अल्लाह तो के खुश कंदो मुंजा त तू मजा कराए छड़या एड़ो त भत में मसो न हो जे बूटी में मसो वाड़ी बात कंदी वाह लगाई सिर पे तेरी तू या मानी बिठाई वई है पेगा झलक कार पहुंची ये केड़ी है चांदी दई में पानी लगाए रखी रात खाई त दुआर खाई वई मुराद यार असां न घर जा रहियासीं न घाट जा सॼी हयाती ॼण जाई गुज़री वई कॾहिं पीर जे दर ते त कॾहिं वीर जे दर ते छा असांजी पंहिंजी का ज़िंदगी न आहे न घर ठाहियोसीं न का वञी वरितीसीं मुराद ईअं जवानी ढलजी वेंदी ऐं पंहिंजी ज़िंदगी ईअं ई गुज़री वेंदी लोंग फ़कीर अञा बि वक़्तु वियो न आहे जेकॾहिं तूं चाहीं त घर तड़वारो थी सघी थो ॿियो बि किथां को मुराद आसरो न आहे न घर न तड़ न मां न पीउ पंहिंजे कुणब में त को बचो ई न आहे केरु पंहिंजी सार लहंदो केरु असां ॿिन्ही खे पंहिंजो कंदो तूं पंहिंजी मासा सां शादी छो नथो करी हुन जो बि केरु आहे हू बि त अकेली आहे न मुराद मासाद रेशम पीर एहसान साईं जी चाची आहे ऐं पीर करामत जे जायदाद जी वारिस आहे अॼु बि उहा एहसान साईं सां गॾु आहे
मां त मीरासी माण्हू दर दर ते दोल वॼाइण वारो। अलाए छो मूंखे ईअं थो लॻे त मां सात रेशम जे लाइक़ ई न आहियां। यार हू मुंहिंजो रत ज़रूर आहे, मुंहिंजी सॻी मासात आहे, पर अलाए जो छो मूंखे वहम वकोड़े विया आहिनि त मासात रेशम सां मुंहिंजी शादी न थींदी। माण्हू हुनखे मूंखे क़बूल न कंदा। माण्हुनि पीर करामत खे विसारे छॾियो आहे। हूअ बि पीर करामत कहिड़ो सचो पीर हो। मिड़ई खिरेब करे माण्हू फुरियई। पर मुराद अॼु भला केतिरा सारा माण्हू पीर करामत साईं जा मुरीद आहिनि। हा पर लोंग फ़कीर, जीअं क़िस्मत में हूंदो न ईअं ई थींदो। हाणे हल त हलूं। हा यार, क़िस्मत जी बात है। बाबा साईं जी चवाए बच्चा, जी चवाए। लगे तो अवां ॾाढा थकजी पिया आहियो। मुंहिंजा बच्चा पुट ने बहादुर जी शादी असल मूंखे थकाए छॾ। कल रात को वठी निंड न कई अथमि। सोचा पियो चंद घड़ियूं आराम करे वठां, चेल सिधी करे वठां। बाबा साईं मुझे हिकिड़ी ॻाल्हि मञो त मां तव्हांखे हिकु सलाह ॾियां। ही देश छॾे करे पाण किथे ॿाहिरि हली रहूं था। बाबा साईं केसि ताईं न जंग में रहंदासीं। हितां जा माण्हू जानवर आहिनि ऐं जानवर वांगुरु पंहिंजी ज़िंदगी था गुज़ारनि। हिते जो इंसान ॿिए इंसान जो रत थो वाहे, जे हिकु जानवर ॿिए जानवर जो रत थो वाहे। ही का इंसानियत आहे बाबा साईं? मुंहिंजा बच्चा ॻाल्हि ॿुध। ये धरती जेके मां पंहिंजी माउ सम्झंदो, इन धरती खे पंहिंजी अमड़ खे छॾे केॾां वेंदासीं? जिते बि हलंदी न तोखे इन्हनि इंसाननि सां वास्तो पव। थी सघे तो उहे बि इंसान ईअं ई जानवरनि वांगुरु रत वाहींदा हुजनि। इन्हीअ करे मुंहिंजा बच्चा मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। हीअ जेकी असांजी धरती आहे न पंहिंजी, हिनखे छॾे केॾां बि न वेंदासीं। हालतुनि सां मुक़ाबिलो कंदासीं। बाबा साईं अल्लाह असांखे सभु कुझु ॾिनो आहे, पोइ असां हिते रही छा कयूं? बाबा साईं मुंहिंजी सलाह मञो त पाण हितां हलूं था। ही मुल्क छॾे कंहिं ॿिए मुल्क हली था रहूं। मुंहिंजा बच्चा हिन देश में हिन धरती ते हरणी ॾिठी अथई न, हरणीअ वांगुरु हिसियल इंसान रहनि। उन्हनि जी हिफ़ाज़त मां कंदो आहियां। मूंखां पहिरीं ख़ुदा कंदो आहे ज़मीन ते। मां उन्हनि मासूम हरणियुनि खे बुखायल शींहं जे अॻियां ईअं छॾे ॾियां त जीअं उन्हनि खे चीरे फाड़े छॾे न पुट। हुननि जी हिफ़ाज़त बाबा साईं तव्हांजा हुक्मरान कंदा। मूंखे सिर्फ़ इहो डपु आहे बाबा साईं त हितां जा जंगली जानवर किथे अवां ते न हमिलो कनि। हिते नफ़रत ऐं लालच जे सिवा ॿियो कुझु बि नाहे। तोखे कीअं सम्झाया? ये धरती मूं पहिरीं बि तोखे चयो न मुंहिंजी माउ वांगुरु आहे। मूं हिन धरती खे पंहिंजे देश खे पंहिंजी माउ वांगुरु सम्झियो आहे। पंहिंजी अमड़ खे छॾे हलिया वञो, सो बि उन्हनि चंद लोफरनि जे करे, चंद बदमाशनि जे करे पंहिंजो देश छॾे ॾिनो। न पुट, मुड़ुस थी मां इन्हनि सां मुक़ाबिलो कंदुसि, हालतुनि सां मुक़ाबिलो कंदुसि। जेकॾहिं असां नाउमीद थी हिकु करे हलिया वञूं त हिन अमड़ जो, हिन धरती जो, हिन देश जो पोइ केरु रखवालो थींदो? बाबा साईं मूंखे पक हुई त तव्हां मुंहिंजी ॻाल्हि न मञींदो ऐं मां हरू भरू पंहिंजो दिमाग़ पई हणां। ओ माय गॉड बाबा साईं
मां त पंहिंजी तरफ़ां वस कया त तव्हांखे समझाया, पर तव्हां न समझंदो। बाबा साईं मूंखे वहम वकोरनि था, तंहिं करे तव्हांखे चवां पई। रोशनी थी है मुझी हिकिड़ी ॿी बि थी आहे ससुई। मां उनखे तो वांगुर पंहिंजो बच्चो समझंदो आहियां। मुंहिंजी ससुई थी है पंहिंजो घर छॾे पराए राज में वई आहे। नओं माहौल, नवा माण्हू, अलाए उन माहौल में पाण खे ज़म करे सघंदी अलाए न। जेकॾहिं माई बसरा हुजे सां न गॾु कुझु न कुझु हुनखे सहारो थिया, उहा हुनखे आथत बि ॾियां, छो त हू बि मूं वांगुरु बुज़ुर्ग आहे, ज़माने जी उथियल वेठल आहे। हुनखे सम्झाया। वॾी ग़लती थी वई मूंखां पुट, वॾी ग़लती थी। बाबा साईं ससी सां गॾु मीरा वई आहे, अवां ससी जो फिक्र न कयो। बाबा साईं हाणे ससी जो राज आहे, वो आहिस्ता आहिस्ता पाण सेट थी वेंदी, बस तव्हां टेंशन न खणो। बाबा साईं अवां थकिजी पिया आहियो, हाणे तव्हां रेस्ट कयो, मां हलां थी। ठीकु आहे, जॻह तुंहिंजी मर्ज़ी। मां थकियल वाकई ॾाढो आहे। वेंदे वेंदे पुट बटन बंदि करे वञा लाइट जो। हाँ बाबा साईं। मां कुझु वरी आराम करे वठां। भाई सर दवा खाओ तो तबीयत न यार दिनो छड़ दवा के। बाबा साईं अवां जी तबीयत खराब आहे, तव्हां दवा खाओ। तव्हांखे डॉक्टर चयो आहे त रेस्ट भी कयो। ॿियो त बाबा साईं तव्हांखे तेज बुखार आहे। ॿ टे ॾींहंनि खां बुखार त बेहाल करे छॾियो आहे, पर दिनो घटि में घटि निकाह में त शरीक थिया हा न। तोखे ख़बर आहे तूं मुंहिंजा मोहसिन आहिनि, ऐं जेकॾहिं हिन ख़ुशी जे मौक़े ते न उन्हनि सां गॾु हुजां त केॾो न सुठो थिए हा। बाबा साईं तबियत तव्हांखे साथ न ॾिनो आहे, तॾहिं न वञी सघिया आहियो। जाग थियण खां पोइ बि वञी सघो था बाबा साईं। हा दिनो, पर महल में शरीक थियण ॿी ॻाल्हि आहे, पोइ वञण इहा त थी हिकिड़ी मयार लाइणी। बाबा साईं जेकॾहिं हुकुम कयो त ड्राइवर खे चवां कढे गाॾी त हलूं, हाशिम खान खां पुछी अचूं। न दिनो, हिन महिल तबियत में बिल्कुल भी मज़ो न आहे। केॾी महिल टाइम कढी हाशिम न हलंदासीं। बाबा साईं दुश्मन बि तंग करे आ। दिनो दुश्मन भी के गैर त न आहिनि, उन्हनि जा पंहिंजा आहिनि। ऐं वॾी ॻाल्हि त इहो सभु कुझु हाजी शरीफ़ कयो। बाबा साईं अलाए कहिड़ो वक़्तु अची विया, मामू भाणेजे जो दुश्मन थी विया। पर बाबा साईं इहो त कोई यकीन ई नथो करे त इहो हमलो को हाजी शरीफ़ करायो आहे। बराबर हिन महिल त कंहिंखे बि यकीन न आहे, पर दिनो ईअं आहे। चङो दिनो भला दवा खणी त खाऊं, मन तबियत में बहितरी अचे त पोइ हली हाशिम खे पुछी अचूं। ठीकु आहे बाबा।
उथो उथो बहादुर, उथो सोना साईं, सिज उभरी वियो आहे। उथो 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 हाणे। सिज जेतिरो जल्दी छो हुयो? सिज इनजे करे सवेरे उभरियो आहे जे तव्हां मुंहिंजे हथनि जी गरम गरम चांहि पियो। अच्छा, अजय विहो। ॾियो गरमा गरम चांहि, ॾिसूं त सही इन चांहि में कहिड़ो ज़ाइको आहे। बहादुर साईं, ये चाहत वारी चांहि आहे। हिन चांहि जो सवाद तव्हां पहिरीं दफ़ो चखंदव। वाह, छा त चाहत वारी चांहि आहे, मज़ो अची वियो। सुना साईं, हाणे त ज़िंदगी में मज़ा ई मज़ा हूंदा। सच थी चईं ससुई, मुंहिंजी त ज़िंदगी रंगीन थी वई आहे। बहादुर, नेठ पाण मिली वियासीं। हा ससुई, मूं तो ताईं पहुचण लाइ ॾाढा कशाला कटिया अथमि। मुंहिंजी ज़िंदगी जो मक़सद त बस सिर्फ़ ऐं सिर्फ़ तुंहिंजी चाहत हुई। पहाड़नि जा पंध काटियमि, दरियाउनि जूं छोलियूं ओरागियमि, ऋण में राहूं ठाहियमि। सुना साईं, तव्हां ताईं पहुचण लाइ मूं केॾो न पंध कयो आहे। पर ससुई, ये सभई ज़िंदगीअ जा असूल तुंहिंजी हिकिड़ी मुर्क सां अलाए केॾा गुम थी विया। ज़िंदगीअ जा समूरा थक लही विया। ससुई, असुल करार अची विया। हाँ सुना साईं, मूं बि अव्हां जो ॾाढो इंतज़ार कयो हुयो। सालनि जे सख़्त इंतज़ारनि खां पोइ अॼु मुंहिंजा बि थक लही विया आहिनि। हाणे चांहि पियो त ठरी न वञे। ये खबर सूबेदार सुखिया, बहादुरी शादी में जिन माण्हुनि हमलो कयो हो उहे गिरफ़्तार थिया या न? सही छापा हणूं पिया, अञा ताईं का बि गिरफ़्तारी अमल में न आहे। तो अञा ताईं ॾोहारियुनि खे गिरफ़्तार छो न आहे कयो? सर ॾोहारी अंडरग्राउंड थी विया आहिनि। भला गुलज़ार जी का ख़बर? सर मुंहिंजे ख़्याल में त गुलज़ार हाणे ख़तम थी चुको आहे। सूबेदार सुखिया, कानून खे तुंहिंजे ख़्यालनि जी ज़रूरत न आहे। तुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं गुलज़ार ख़तम थी चुको आहे त पोइ हुनजो लाश किथे आहे? सर गुलज़ार त थॾे ते ई मरी चुको हो ऐं उनजो लाश उनजा साथी पाण सां गॾु खणी विया। ये तुंहिंजा रुगो ख़्याल आहिनि न सूबेदार सुखिया, पर कानून खे ख़्याल न पर सबूत घुर्जनि। सर सबूत अञा न आहिनि मिलिया, पर सूबेदार सुखिया, तूं वञ ऐं जांच कर त गुलज़ार बचियो आहे या मरी वियो आहे। जेकॾहिं बची वियो आहे त किथे आहे ऐं जेकॾहिं मरी वियो आहे त हुनजो लाश किथे आहे? सर असांजी जांच जारी आहे ऐं इंशाल्लाह जल्द सबूत बि मिली वेंदा। ठीकु आहे सूबेदार सुखिया, मूंखे प्रोग्रेस खपे, सबूत खपनि। यस सर, इंशाल्लाह जल्दी गुजारे